नमस्कार प्रणाम। हम हैं अनुराग मिश्रा और रउआ देखत तनी केहू खास बा। अक्सर लोग कहेला कि चमकत सूरज के सब कोई सलाम करला, लेकिन हमनी के इ शो उनकर कहानी सुनावेला जे अंधेरा के चीर के सूरज बनल बा। आज हमनी के साथे एगो ऐसन ही भोजपुरिया माटी के लाल बाड़े जेकर आवाज यूपी बिहार के माटी के महक बा, जेकरा सुर में लोक संस्कृति के रूह बसेला। महुआ सुर संग्राम से शुरू भइल सफर आज करोड़ों दिल तक पहुंच चुकल बा। ताज केहू खास बा में हमने के साथे बाड़े भोजपुरी माटी के लाल और एगो शानदार गायकी के मिसाल मोहन राठौर। ताज हमने के साथे बानी पहला सुर संग्राम के विजेता मोहन राठौर जी। तो मोहन भाई, स्वागत बराओ हमारे चैनल केहू खास बा पे। बहुत बहुत धन्यवाद अनुराग जी। आपके चैनल पे हमरा के कुछ कहे के मौका मिलल, केहू खास बा। आप लोग अपन प्यार आशीर्वाद इस चैनल के बनाई जाओ और बहुत सारा हमने के बात कही जाई। अच्छा मोहन भाई, हमने के ये बताई कि रउआ गाजीपुर के रहवासी रहनी, गाजीपुर के गलियन में बचपन गुजरल, ओइजा से निकल के मुंबई के ग्लैमरस दुनिया तक ले पहुंचल बनी। ये दूरी के तय करके कहानी कैसे बयां करी है मोहन राठौर? गाजीपुर के गलियन के बात आप करता नहीं तो गाजीपुर के गली तो हमरे रग रग में बाटे और हमेशा ओइजा से हमके बहुत कुछ सीखे के मिलल और ओइजा से हमार बहुत ही गहरा संबंध बाटे। ओइजे के हम लड़का ही, हमार दिलदार नगर क्षेत्र, गाजीपुर क्षेत्र, पूरा सब लोग जनता जनार्दन हमके बड़ा प्यार आशीर्वाद देलस। और ओइजा के सफर हमार बड़ा ही कठिन दायक रहे। मतलब हम पहले गावत रहनी तो हमारे एगो भाई रहे मस्ताना, तो वो साथ में ढोलक बजावत रहे। तो हमनी के मंदिर उंदिर में अपन जाई जा गावे खातिर, वो जा गाई जा तो भाई कबो कबो नंबरे ना आवे, आदमी चल जावे उदास होके। तो वो हिसाब से करत करत सफर बहुत ही लंबा कहानी बा। एके बताई हम विस्तार से तमके बुझाता कि 2-3 घंटा लग जी। ऐसे हम बहुत शॉर्टकट में बतावता नहीं कि पिताजी के साथे कपड़ा उपड़ा भाई फेरी करत रहे लोग। हमहू अपन जाके कबो टाइम स्पेंड करी पापा के संगे। बड़ा स्ट्रगल रहे, बहुत गरीबी रहे। वो सफर हम गाजीपुर से तय कैले बानी और फिर सीधे बनारस पहुंच गई नहीं जी। तो देखे सब मेहनत का फल हमेशा मीठा होला, जो उनके आज नजर आवता मोहन भाई के रूप में। सुर संग्राम के बेरी रउआ जब स्टेज पर गावत रहनी तो मन में का चलत रहा? जैसे रउआ बतानी कि एगो गरीबी पृष्ठभूमि रहे, तो का गरीबी मिटावे के थे कि भाई हमारे एगो ऐसा मुकाम हासिल कर ले कि हम अपन पिताजी के गरीबी मिटाई, या ये रहे कि एकरा में हमरा सफलता हासिल कर ले? गरीबी देखिए, अब बनारस के बात हम कहनी है तो सुर संग्राम जब ऑडिशन शुरू भइल रहे तब हम रहनी सकलडीहा एक जगह बा। अच्छा। उठिन गई रहनी तो हमारे दोस्त एगो रहना भदौरा के, तो बड़ा ही हमके विस्तार से बतैना कि मोहन भाई चल जाए, 51 लाख रुपया इनाम हमारा खाल है। बनारस में जीवनदीप पब्लिक स्कूल रहे। तो उमा हम कहनी यार हमार कहाँ से होगी, तो उइजा ले हम सीधे गईनी। केहू तेरे फोर्स कैलस लोग, तो हम 1 दिन में गाना तैयार करके गईनी। और गेट पे जाते खड़ा होकर देखा तनी तो साला 3-3, 4-4 हजार, 5-5 हजार सब गायक आइल बाटे। तो अब हम कहनी हमार कहाँ से सिलेक्शन हुई। तो फिर भी पे हम सुबेरे 6 बजे से पहुंच गई नी और 11 बजे रात के नंबर हमारा आइल। 11 बजे रात के नंबर आइल तो हम ही बचले रहनी लास्ट। और सब लोग गावत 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 निकल गए। हमार लाइन जो रहे तो सीधे मनोज तिवारी भैया के चेम्बर में पहुंचा देना, जहाँ वो मतलब जजमेंट करते रहनी। सब लोग रहे, गाना सुनलस तो हमसे पूछलस हमारे बारे में। तो हम सब लोग बड़ा खुश भइल गाना सुन के। हमार कहलस कि 50-60 गो गाना तैयार करके तो के बम्बई आवे हुई। हम बड़ा खुश भइनी। तो उजले फिर अपन आगे सफर शुरू भइल।